ठीक बा तो सुनो, अब जा भीतर। भाई कौन भीतर है? अरे यार भोकल रूम में जा। चलो क्या रूम है? हाँ रूम गावे वाला रूम, चलो। अरे तूर देवा का के हड़िया मर दे। अब हम ना देवन हार बाय में ढूको ना ढूको अंजोर हो जाई। मैं हार बाय में ढूको ना पहले अनार बा अनार ढूकबा तब न जोर होई। आइ हम ना देवन मैं हार रोक रहे ना तो ढूको लाइट जला क्या होता नहीं। रुका वही में हो गलन जोर। हो गई। तूर देवा का तरह तरह में पहले खड़ा होकर जा। एकरा कौन जरा ईयरफोन। ईयरफोन हां चाह रहा है तो तू तूर देवा दूसर लिया होता। हम घर धइल में लिए क्या गाना सुने लगा के बर्दाश्त करो बर्दाश्त। पहला तू तूर देवा कहबा कि भाई ईयरफोन डिजिटल ईयरफोन। हां लगा बा अब खड़ा बा हमें बोली हो हमें बोलक बा। हां ए माइक हवे माइक हो माइक तो पीछे बा दे। अरे भाई हई फिल्टर हई जन थूक थकाई तने का बहरी करेला। ह अच्छा एमे थूकेला लोका तू थूकबा का ना गाना गाम। हां त रुको बर्दाश्त करो। गाई रुको ना रुको। हेलो हेलो ए हेलो हेलो है ना बोला तनी हिले के थोड़ी कहता नहीं बोला तनी हम ए काम करे के हां तनी गुनगुना तो कुछ भाई मुड़िए दाब देता है हम महीना लगा मुड़िए दाब देता। हां देखो एगो नीचे बा हेडफोन दूसरा उठा लो। हम लगा लिया। हां तो लगा लो आराम से तुर मन दर रगड़ के। अब कैसे सुनाता? अब कैसे सुनाता? आवाज आता नु तारा लोग खाती हुआ हां आता आवाज तने कुछ गुनगुना तो तने कुछ गुनगुना ना नहीं गुनगुना। आलवार के लवार बहुल के ए रुको ई तरह कोने गाव के कोनो बढ़िया गाना गावा जाना के स्केल पकड़ाओ। स्केल हमारा औजार बॉक्स में बा। अरे वो औजार बॉक्स वाला स्केल ना तनी माने गाइबो तो पता चली कि हाई स्केल से बा कि लो स्केल से बा कि पंचम से बा कि मध्यम से बा। ई सब ना बुझाला? हमरा ई सब ना बुझाला पंचम मध्यम ना बुझाला। अच्छा ठीक बा तनी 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 बोला त कोनो बढ़िया गाना गावा जन तू गावे आलो लेके रहनु तू अपन गाना गावा तू अपन। हां एगो गाना लिख के ले गाई गावा तनी बढ़िया से गावा बढ़िया से बोला खोख के भर मन दो। राते तो किया गोवतारू बदलम को ए ब्यास सुता तरह का माइकवा पर गाता ए माइकवा पर सुता तरह का ना सुनत ना किया होने लगा तनी ऊपर से गावा ऊपर से। ऊपर से राते तो किया गोवतारू तनी सुगारी ऊपर से। राते तो किया गोवतारू हल्का सा और ऊपर हल्का सा। अब कितना ऊपर जाइए? हां इतना एरिया लगा देंगे टेबल रख के ऊपर चढ़िए। ए मर रहता है टेबल पर चढ़ा कहतनी। हां स्केल आ रही ऊपर से बोलो। और चिल्ला के बोलिए। हां तरह का ऊंचा पर टेबल में कौन काम बा? मैं टेबल काम बा। आवाज तनी बुलंद आवाज बोलो तनी टाइट टाइट आवाज टाइट। अब चलो राते तो किया गोवतारू ए आगहु बा कुछु। ओए हेलो आगहु कुछु बा बढ़िया से बिजा नाम को के क्या हो तारा ये कलाकार मिल रहा हमको। बाबू चुप आ जा
तेरा ये कलाकार मिल रहा चरवा हरवा चरवा बोला क्या डिस्टर्ब करे बड़ो वजह से अच्छा से गाओ अच्छा से आए क्या हो ठीक से गावे के बा भैया हम लिख ले बोले गाना सुना पहला सुना केहू लिख ले को बढ़िया से गाओ मिजाज में गाओ कि के हाल में तार गाना फाइनल निकाल दी अबे कोई बा चट देना मिक्सिंग करके दे दे हाथों हाथ गाना के तो सुनी हमर मलिया और मिक्सिंग करके देम तब नु तो कहाँ सुनी हो के तो सुनी ओकर बाद गाना के तो चाहिए भेज दिया ही कोरियर कर दिया ही कोरियर करवा दे हम फ्लिपकार्ट से भेजवा दे ओकरा घर है ठीक बा आ यूट्यूब पर चढ़ी तो देख ली अब बढ़िया से आई बढ़िया मिजाज में एकदम जय हो सरस्वती मैया हाँ हमरा सुर में समा घेट गाला में जो कलाकार है भाई तू डॉली आई हाँ आओ हम मिजाज में हाँ मिजाज में हूँ करे के तरह के नहीं कहत हम स्टार्ट कर तनी हाँ तो चलो गाओ आप लिखा आला चलो तू मेन गाना गाओ तू बोलो बोलो जल्दी टाइम नहीं है कि राते तो किया भिगोवत हारू जियो बदनाम को के रोवत हारू भइल कवन कसुरवा ए जान वाह। नहीं हमारा से कहतारू राते तो किया भिगोवत हारू बदनाम को के रोवत है 500 रुपया दो उनका के भाई दो ले जाके दो दांत लागल क्या इन करा हो हट तेरे इनाम ले ए हिलो दांत लागल का दे हिलो आराम से दरबा हो ओइसन कलाकार से पाला एबरा हम पर मत घुसो चलो बैठो हे तो टेबल हे देबा इनाम दे दी अंगी टूटल कि ना हो नसे बड़का हो लो इनाम ले लो हो इनाम ले लो तू कहाँ गइला दिल फाड़ देलो का दिल फाड़ देले बड़ा तार गाना अच्छा, दिल फाड़ कोई देलो। एकदम हेवी लाई खाली एउटा माछ दी 500 हो सब के हुआ आज ले आई बा कलाकार ओकरा के हम पैसा नहीं देले सब के उसे ले ले बानी लेकिन यार तरह का पैसा देवे के पड़त रहा ऐसा कोई नहीं का बहुत मियाज फाड़ देलो एकदम सुनो गाना तो बहुत बढ़िया गइल ह तार गाना काल 7 बजे तारा चंडी भोजपुरी फिल्म पर रिलीज हुई सांझी बेरा ठीक बा अब 500 वाली फोन मत करियो ना फोन ना करे ओकर बाद से बढ़िया हो जाई आवाज तू कंटिन्यू हमरा लगे जुड़ रह ठीक बा तार बढ़िया गाना लिख के देम हेवी गाना मछली मछली ना मिलल कहीं ना तर हो गइलो मैं जाके भी माल रुमाल देले रहो सब तार के आग लगा देबो का सुनिए कि ठेवना और पानी में कूद के तू जान देवे जात रहला कह देला का ना हम ना कनिया चलो कोनो बात नहीं खे होला एक हफ्ता में 6 दिन तो उ सब होखई ना बा आज तारा संगे काल हुनकरा संगे निमन धंधा बा 2022 के कॉल्यून हो मत ये सब के पीछे ना भागे के काम करो मेहनत करो आगे जइबो गाड़ी के आगे ना आगे जइबो ऊपरो ना माने कोदारी ऊंचा हो जाई गाना बाजे कार में से घुस के निकल स्टार बन जाए हाँ। ये सोच लमहर रखो काम भले होके चाहे ना लमहर सोच रहे तो कबो हासिल कर लेबा तब झक मार के होयन हमरा लगे हाँ एकदम वही बिल्कुल ठीक बा तब निकल एबरे उड़त आदमी चुड़ाइल नहीं उड़ियन 6 दिन में एक हफ्ता में 6 दिन उहे होला देखी ना गाना सुनियो नु रो के 2 बाल्टी भर दिहन देखी ना हाँ ये बाल्टी भर मगरमच्छ के शुरू वेला बाड़ा सजा ठीक बा जा जा तनी सन हाँ ठीक बा ठीक बा हां ले ली पैसा ना इतहार हो तारी नाम मिलल है ठीक बा भाई हाँ अरे गोड़ ना छुए के ई गलत काम ना नु करे के हमनी के बराबर मानी ठीक बा ठीक बा हाँ ठीक बा